जाना हे कि नहीं जाना हे, तेला बता। जाहूँ। का होगे? एक छैया में रहूँ। छैया में रहबे? हाँ। काबर बच्चा? ये जगह पानी ला छींतत हे, यहाँ पे देख सकथो कितना जबरदस्त लगथे नीचे से। एक ठन बाहर हे। हो। का करबे? रात भर इंचे रुकबे? सीजी के पारस। सब्बो लइका पिचका अउ जवान सियान मन ला जय जोहार। मोर यूट्यूब चैनल सीजी के पारस में आप मन के स्वागत हे। ए मोर नवा चैनल हरे, मोर जुन्ना चैनल संस्कृत व्लॉग के नाम से हेबे, जेमा मैं संस्कृत अउ हिंदी में वीडियो बनात हों। आज हरे 9 नवंबर, बाबू मतलब कि मोर भांचा ह कहत हे कि लक्ष्मण झूला देखाय बर चल अइसन के। मैं केहेंव मैं गाड़ी नहीं चला सकों, रेंगत रेंगत आबे, तो कहत हे हव अइसन के। अभी रेंगत रेंगत अभी हमन आ चुके हन महानदी में, लेकिन लक्ष्मण झूला यहाँ से अभी लगभग 1 किलोमीटर अउ हे। कैसे लगत बच्चा, थक गेस का रे? नहीं। नहीं थके हस? यहाँ पे कांग्रेस के दिवाली मिलन के कार्यक्रम होवत हे। चलो, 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 चलो। नदी किनारे किनारे हमन जात हन। वहाँ पे देख सकथो सामने लक्ष्मण झूला हे, है ना? और हमन यहाँ पे अभी हन, ये हरे महानदी, वो जगह जाही पुल हरे ओहा, त हमन अभी शॉर्टकट से आत हन। शॉर्टकट है? का चीज? ए लक्ष्मण झूला जाके नवा रास्ता है। हौ। रोड, रोड। हौ। नहीं जानो कब के लगे हे ते? काली के। काली के? हाँ, ए रोड नहीं तब के हरे। अच्छा। हौ। रोड हरे तब के। ये तो रोड नो हरे ता बच्चा। का हरे? ये इसने बना दे हे रेंगे बर। हाँ। ए रेंगे बर, ए हे नहीं पट्टा। एक को थोड़े कन हरे। चला जल्दी आ, सामने आ, मोर सामने आ। दौड़, दौड़ जा। धीरे से, धीरे से, धीरे, धीरे। देखने वाला बात ये है कि बाबू कदे कर जाके थकही, लइका मन ह अतना दूर रेंग सकही कि नहीं रेंग सकही। वैसे गांव के लइका हरे त मोला लगथे कि रेंग सकथे, शहर के रहतिस त गाड़ी च गाड़ी में घूमे के आदत रहतिस त शायद नहीं रेंग सकतिस। चला बच्चा। हाँ। जब महानदी में बाढ़ आथे तो ए डहान के जो मोहल्ला है, एमा पानी आ जाथे थोड़ा से, ते मन ला उठ के ओ डहान जाए लगथे कुछ समय के लिए। बाढ़ के वीडियो के लिंक डिस्क्रिप्शन में हेबे। का होगे तोला, तेला बता। घर जाहूँ। घर जाबे? तो लक्ष्मण झूला जाना है का? हाँ। तो जाबे कि नहीं जास? जाहूँ। चल फिर। उधर देखते हैं। तेरा। हमन अभी सोमवारी बाजार के पुल में पहुंचने वाला हन। कैसे बालक? हाँ। सामने है सोमवारी बाजार वाला पुल। नदी के बाजू में देख सकते हो, इतना सारा शौचालय बने, कम से कम 10 ठो, लेकिन ये यूजलेस हरे, सब बंद है। और एकर मेंटेनेंस कौन करही, बात ये है ना। जाना है कि नहीं जाना है, तेला बता। जाहूँ। जाहूँ? थके नहीं है अभी तक? हाँ? थके नहीं है? नहीं। चला, अभी हमन आ चुका हन, देख सकथो, पुल में आ चुके हन। चल जल्दी चल, जल्दी चल बच्चा। और वो सामने है लक्ष्मण झूला। हमन हा वो तरफ ले ऐसे, ऐसे, ऐसे चलत, चलत आत हन। यहाँ पे पुल में आ चुके हन। बच्चा, पैर पिरात कि नहीं पिरात है? नहीं पिरात है। चल, बताओ मन कहाँ रहे हो दे? छेली। कहाँ रे? छेली। छेली हरे? बकरी हरे रे? बकरी भी है। बकरी भी का क्या हो? बकरी है, छेली भी हरे। अब बता, तोर गोड़ पिराइस कि नहीं पिराइस? हाँ। हाँ? नहीं। नहीं पिरा है? जाबे? हाँ। सोच ले फिर, वापस भी जाना है रेंगत रेंगत। घर? हाँ, रेंगत रेंगत घर भी जाना है। और वहाँ? तो वहाँ से वहाँ तक जाबे, जावत ले गोड़ पिरा जी, तो फिर आए एक बेर कैसे करबे? आए फिर? हाँ? आबो। रेंगत आना है फिर। हाँ। चल। काबर बैठ गे से जगह, तेला बता। थक लग गे? हाँ। तो कैसे करना है? बैठे रहो। जाना है कि वापस जाना है? एक कन बैठे रहो। बैठबे एक कनी? हाँ। बीच पुलिया में 5 मिनट हमन ह बैठे हन आराम करे बर, ओकर बाद जाबो। ए लइका ह थक गे हे, गोड़ पिरा चुके हे एक बार, तभो ले ओती जाहूँ कहाथे। लक्ष्मण झूला। कैसे बच्चा? हाँ। पुल पार हो चुके हे हमर मन के। अब ए तरफ से नीचे जाबो, नीचे नीचे जाबो फिर। कैसे बच्चा? हाँ। चला। यहाँ पे नीचे उतरे बर सीढ़ियाँ बने हे मस्त। का होगे? एकदम छैया में रहूँ। छैया में रबे? हाँ। काबर बच्चा? थक गेस? गर्मी लागत। गर्मी लागत हे? हाँ। घर, घर। का होगे घर, का होगे? नवा घर बनाए कबे। नवा घर बनाए कबे? हाँ। कोन ला? पापा ला। कैसने वाला नवा घर? कुछ ऐसने। ऐसने? हाँ। ऐसने वाला नवा घर बनवाए कबे पापा रे? हाँ। देख ले रहो, शौक कैसने हे तेला, ऐसने वाला नवा घर बनाए ल कहाथे। कैसे बच्चा? ऐसने वाला घर बनाना है। कैसे बालक? हाँ। है ना? हाँ। चलो ठीक है, अपन पापा ल कबे ते बनाही तान, ठीक है? नौटंकीबाज। ये जगह पानी ला छींतथे मछरी निकाले बर, देख सकथो, जूम करके दिखा देथों। यहाँ पे सब गाय मन चरत हे। चला बच्चा, चलना बच्चा, क्या हुआ? अभी हमन आ चुके हैं लक्ष्मण झूला में, सामने देख सकथो। कैसे बच्चा? लक्ष्मण झूला में जाए बर आए रहिस हे बाबू हा। कैसे बाबू? लक्ष्मण झूला त बंद हे बाबू, ओ दे ताला लगे हे, अब नीचे नीचे जाए लगही, ऊपर तो नहीं जा सकन। ये दे। कैसे जा सकता? हाव। दे मन खातिर ये है। ओ दे नीचे डाल ले। हाँ। हाव। चल। गो। देख, कैसे अतना दूर लइका हा, अतना दूर रेंगत आगे। सोच लो अब। क्या हुआ? ए मेर के पानी है। कदे मेर के पानी? ई मेर के। वाह, तो पानी है। नदी सुखा गे बच्चा। चला। वो कहाँ है पानी? वो पानी चले, चला जल्दी आ। जल्दी आ, जल्दी आ, जल्दी आ। नानची पीला। कहाँ नानची पीला? ओ दे। कहाँ? हाँ रे, कुकुर पीला। चला पहले मंदिर से आथन। नारियल वगैरह बिकत हे यहाँ पे। यहाँ पे देख सकथो कितना जबरदस्त लगथे नीचे से लक्ष्मण झूला के नज़ारा हा। अभी बाबू हा रेती में रेंगत रेंगत आथे। रेती में रेंगे के मजा ही कुछ और रथे। अब यहाँ पे लक्ष्मण झूला के बैकग्राउंड के साथ फोटो बाबू के। अभी हमन चलो ऊपर चलथन कुलेश्वर महादेव मंदिर में। चलो बच्चा, जल्दी चढ़ो, जल्दी चढ़ी, जल्दी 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 जल्दी, फुल स्पीड में चलो। कैसे? चला, सबसे पहले पानी पीना है, थोड़ा इतिया पानी पीना है, हाथ पैर धोना है। जब पैर धो, पानी पी, जल्दी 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 कर, जल्दी कर। ठंडा लगत का? जल्दी करना बच्चा, ऊपर से आथे। जल्दी कर, जल्दी कर, जल्दी कर, जल्दी कर। अभी बाबू हा पानी पियत हे, ओकर बाद महूँ पीहूँ और हाथ पैर धोहूँ। अभी हमन प्रवेश करत हन मंदिर के अंदर में। जल्दी प्रणाम कर चल। बाबू हा सब देवी देवता मन ला प्रणाम करत हे, लेकिन उल्टा तरफ से आगे। ए डहान ले शुरू करथे, प्रणाम कर। चल, अउ आगे। अच्छा, अब वो वाला। शिवलिंग के पास दो ठो दर्पण लगा दे हे, त ओकर से का होथे कि दूरिया से भी दर्पण में बढ़िया से दिखथे, जो कि बहुत बढ़िया हे लगा हे। त देख सकथो कुलेश्वर महादेव ला, आप मन भी प्रणाम कर लो। अभी मंदिर के परिक्रमा करत हन, त पीछे में भी शिवलिंग हे, त वहू ला प्रणाम करत हे बाबू हा। देख तो, मस्त प्यारा सा कुकुर हे के, देख तो। एक ठन वहाँ दे। हो। वाह। का करबे? रात भर इंचे रुकबे? ठीक है, मैं जात हूँ। जात हों मैं। रात भर रुकहूँ कहात रहेस का? का होगे? अभी हमन ह वापस जात हन बाइक में ए भाई साहब से लिफ्ट लेके, तभी एह सोमवारी बाजार तक छोड़ही। बाबू, अभी अउ रेंगना रहतिस त। सोमवारी बाजार से हमन फिर से ए दूसरा भाई साहब से लिफ्ट लेके जात हन बाइक में घर। बाबू, ते कहाँ गे रहेस ते पहले सब झन ला बता। कहाँ गे रहेंव? कहाँ गे रहेस? कहाँ से आवत हस तेला बता। हाँ? लक्ष्मण। लक्ष्मण का? हाँ? लक्ष्मण का? लक्ष्मण झूला। लक्ष्मण झूला गे रिहिस बाबू, है ना बाबू? रेंगत रेंगत वो भी। माँ, अब्बड़ देने आम थक लागे बोला। त अभी लक्ष्मण झूला से हमन आ चुके हन। आज के व्लॉग आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताहू। अतना दूर, लगभग 2-3 किलोमीटर होही वहाँ जो है, त टेस्टिंग में बच्चा पास होगे और वहाँ तक रेंगत रेंगत चल दिस। हालांकि एक दो बार बीच में रुकिस हे, लेकिन उतना तो नॉर्मल हरे, उतना तो हर कोई रुकथे। मोरो गोड़ ह पिरान लगे रहिस हे, तब मैं केहेंव भैया अब लिफ्ट लेना जरूरी हे, त फिर हमन लिफ्ट लेन अउ आ गेन। त आज के वीडियो कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताहू। आप मन यहाँ भी अब आज तक अब ऐसने कभी रेंगत रेंगत अब्बड़ दूर तक गे हो कि नहीं गे हो, तहू ल कमेंट करके जरूर बताहू। वीडियो अच्छा लगिस होही त लाइक कर दू, अपन स्टेटस में शेयर कर दू, अउ ऐसने छत्तीसगढ़ी में वीडियो देखना है त सीजी के पारस ला सब्सक्राइब कर दू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।